नहीं रहंव मतलब नहीं रहंव, जात हंव मैं अपन मइके। अरे रुक ना वो, रुक ना वो। का होगे बहू, तेला त बताओ, का कर डरिस मोर बेटा हा? अरे अम्मा, मैं एखर से नहीं रह सकंव, ये पहिली जैसे नहीं दिखय, एकदम काला कलूठा दिखथे। ससुर। अरे यार, ये धूप अउ गर्मी के कारण हे वो, ये सब ठीक हो जही। त चल ना बाबू अंदर वो। जब एक बार बोल देंव मतलब बोल देंव, नहीं जांव मतलब नहीं जांव। आखिरी बार पूछत हंव, जाबे धुन नी जाच? नहीं जांव, नहीं जांव, नहीं जांव, जात हंव मैं अपन मइके। 7 days later. दीदी, भैया आहे। ओ इहाँ का करे ला आहे? ते तो भारी हैंडसम दिखत हस भैया पहिली ले। ब्यूटी पार्लर ले आत होही रे, कलवा गतर के हा। अरे ब्यूटी पार्लर तो लड़की मन जाथे पगली, मैं तो मोस्टिंग के ओशियन फेस वॉश यूज करथंव। अइसे का हे फेस वॉश मा? ए फेस वॉश मोर पिंपल अउ मुहासा ला कंट्रोल करके मोर फेस मा चमक लाइस हे, अउ साथे साथ मोर फेस मा ऑयल कंट्रोल करके कूल अउ रिफ्रेश फील देइस हे। अउ ए फेस वॉश ला सिर्फ 7 दिन यूज करे से मोर चेहरा मा फर्क नजर आ गे। सही मा जी? अरे हाँ जी, ए हरे इंडिया के सबसे highest review number 1 face wash. तब तो ये भारी महंगा होही भैया। अरे नहीं रे, अगर ये फेस वॉश ला एक से दो खरीदबे ना, तो एक फेस वॉश मात्र तोला 125 रुपया पड़ही। अच्छा, एला खरीदना कहाँ से हे त? अरे एकदम आसान हे, ये प्रोडक्ट ला मैं ह स्क्रीन में टैग कर देंव, वहाँ से तैं मंगवा सकत हस।